श्रीविष्णु अष्टोत्तरशतनामावलि ॐ विष्णवे नमः ॐ लक्ष्मीपतये नमः ॐ कृष्णाय नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ गरुडध्वजाय नमः ॐ परब्रह्मणे नमः ॐ जगन्नाथाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ दैत्याकाय नमः ॐ मधुरिपवे नमः ॐ ताक्षवाहनाय नमः ॐ सनातनाय नमः नारायणाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ सुधाप्रदाय नमः ॐ माधवाय नमः ॐ पुण्डरीकाक्षाय नमः ॐ स्थितिकर्त्रे परात्पराय नमः ॐ वनमालिने नमः ॐ यज्ञरूपाय नमः ॐ चक्रपाणये नमः ॐ गदाधराय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ केशवाय नमः ॐ हंसाय नमः ॐ समुद्रमथनाय नमः ॐ हरये नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ ब्रह्मजनकाय नमः ॐ कैटभासुरमर्दनाय नमः ॐ श्रीधराय नमः कामजनकाय नमः ॐ शेषशायिने नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ पाञ्चजन्यधराय नमः ॐ श्रीमते नमः ॐ नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ पीताम्बरधराय नमः ॐ देवाय नमः ॐ सूर्यचन्द्रविलोचनाय नमः ॐ मत्स्यरूपाय नमः ॐ कूर्मतनवे नमः ॐ क्रोढरूपाय नमः ॐ नमः वामनाय नमः ॐ भार्गवाय नमः ॐ रामाय नमः ॐ बलिने नमः ॐ नमः ॐ हयाननाय नमः ॐ विश्वम्भराय नमः ॐ शिशुमाराय नमः ॐ श्रीकराय नमः ॐ कपिलाय नमः ॐ ध्रुवाय नमः ॐ दत्तात्रेयाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ मुकुन्दाय नमः ॐ दधिवामनाय नमः धन्वन्तरये नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ प्रद्युम्नाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ श्रीवस्तकौस्तुभधराय नमः ॐ मुरारातये नमः ॐ अधोक्षजाय नमः ृषभाय नमः ॐ मोहिनीरूपधारिणै नमः ॐ सङ्कर्षणाय नमः ॐ नमः ॐ क्षीराब्धिशायिने नमः ॐ भूतात्मने नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ नराय नमः ॐ गजेन्द्रवरदाय नमः ॐ त्रिधाम्ने नमः ॐ भूतभावनाय नमः ॐ श्वेतदीपसुवास्तव्याय नमः ॐ सनकादिमुनिधेयाय नमः ओम भगवते नमः ॐ शङ्करप्रियाय नमः ॐ नीलकान्ताय नमः ॐ धराकान्ताय नमः ॐ वेदात्मने ॐ बादरायणाय नमः ॐ भागीरथिजन्मभूमिपामपद्माय नमः ॐ सतां प्रभवे नमः ॐ स्वभुवे नमः ॐ नमः ॐ घनश्यामाय नमः ॐ जगत्कारणाय नमः ॐ अव्य नमः ॐ बुद्धावताराय नमः ॐ शान्तात्मने नमः ॐ लीलामानुषविग्रहाय नमः ॐ दामोदराय नमः ॐ विराड्रूपाय नमः ॐ भूतभव्यभवत्प्रभवेन्नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ देवदेवाय नमः ॐ प्रह्लादपरिपालकाय नमः ॐ श्रीमहाविष्णवे नमः